ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म बिजली लगभग 2.5 प्रतिशत होइस महंगा। घरेलू उपभोक्ता मन ला अब 10 पइसा प्रति यूनिट के दर ले करना होही अतिरिक्त भुगतान। खैरागढ़ विधानसभा उपचुनई बर काली होए मतदान के बाद वोटिंग मशीन मन ला स्ट्रांग रूम म करे गिस सील। सुरक्षा बर केंद्रीय पुलिस बल तैनात। अउ मौसम विभाग ह प्रदेश के एक दू जगह म गरज चमक के संग आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे हे। अब समाचार विस्तार ले। करे गिस बंद, सुरक्षा बर केंद्रीय पुलिस बल तैनात। अउ मौसम विभाग ह प्रदेश के एक दू जगह म गरज चमक के संग आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे हे। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म बिजली लगभग 2.5 प्रतिशत महंगा होगे हे। राज्य विद्युत नियामक आयोग ह आज बिजली म बढ़ोतरी के नवा दर जारी कर दे हे। एमा घरेलू उपभोक्ता मन ला 10 पइसा प्रति यूनिट के दर ले अतिरिक्त भुगतान करना होही। आने सबो श्रेणी के उपभोक्ता मन ला 1 यूनिट बर अब 15 पइसा जादा खर्चा करना होही। बिजली के नवा दर पाछू 1 अप्रैल ले प्रभावी होगे हे, यानी कि अप्रैल महीना के बिजली बिल नवा दर के अनुसार जारी करे जाही। ए बढ़ोतरी म बिजली बिल हाफ योजना के अलावा राज्य सरकार डहार ले आए जाए वाले ड्यूटी ला अउ सेस ला शामिल नइ करे गे हे। एकर संगे संग बिजली के स्थिर प्रभार म कोनो बढ़ोतरी नइ करे गे हे। उच्च दाब वाला इस्पात उद्योग बर बिजली दर म 5 पइसा प्रति यूनिट के बढ़ोतरी करे गे हे। फेर पोहा, मुरमुरा मिल ला दे जाए वाले 5 प्रतिशत के छूट आगू घलो जारी रही। अइसने टेक्सटाइल उद्योग के संग पावरलूम, हैंडलूम, जूट अउ एथेनॉल उद्योग ला घलो ऊर्जा प्रभार म 25 प्रतिशत के छूट दे जाही। उहें, गैर सब्सिडी वाले कृषि पंप के उपभोक्ता बर 20 प्रतिशत के छूट पहिली जइसे ही जारी रही। खेत म लगे बिजली के मोटर पंप बर 100 वाट के बिजली के उपयोग के सुविधा एसो घलो जारी रही। एकर अलावा ग्रामीण क्षेत्र बस्तर अउ सरगुजा विकास प्राधिकरण क्षेत्र संचालित अस्पताल अउ पैथोलॉजी सेंटर बर घलो 7 प्रतिशत के छूट जारी रही। इही तरीका ले महिला समूह ला व्यावसायिक गतिविधि बर बिजली दर म 10 प्रतिशत के छूट दे जाही। ग्रामीण क्षेत्र म बनाए जात गौठान ला घरेलू उपभोक्ता के श्रेणी म बिजली के आपूर्ति करे जाही। पर्यावरण के संरक्षण के प्रोत्साहन बर बिजली वाहन के चार्जिंग इकाई ला 5 रूपया प्रति यूनिट के छूट जारी रही। उहें, राज्य के माओवाद प्रभावित दूरस्थ जिला म संचार व्यवस्था ला बेहतर बनाए खातिर नवा मोबाइल टावर लगाए म 50 प्रतिशत के छूट घलो जारी रही। इही तरीका ले ऑक्सीजन संयंत्र बर घलो 10 प्रतिशत के छूट जारी रही। छत्तीसगढ़ राज्य विद्युत नियामक आयोग के अध्यक्ष हेमंत वर्मा ह बताइन कि राज्य के तीन बिजली कंपनी ह करीबन 1004 करोड़ रूपया के राजस्व घाटा के पूर्ति बर बिजली दर बढ़ाए के आग्रह करे रहिन। नियामक आयोग ह अपन परीक्षण के बाद केवल 386 करोड़ रूपया के घाटा स्वीकार करे हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह कोरोना के नवा वेरिएंट के खतरा ला देखत हुए काली नई दिल्ली म महत्वपूर्ण बइठका करिन, जेमा देश के प्रमुख चिकित्सा विशेषज्ञ अउ अधिकारी मन के संग कोरोना के नवा वेरिएंट XE के प्रभावशीलता ला लेके गोठबात करे गिस। बइठका म श्री मांडविया ह कोरोना के इलाज बर जरूरी दवई अउ ओखर उपलब्धता के सरलग समीक्षा करे के निर्देश घलो दीन हे। इही बीच, राज्य शासन ह स्वास्थ्य विभाग डहार ले पाछू बछर 25 मार्च के जारी करे गे ओ आदेश ला तत्काल प्रभाव ले निलंबित कर दे हे, जेमा सार्वजनिक जगह म मास्क नइ लगाए म 500 रूपया के जुर्माना लेके बात कहे गे रिहिस। विश्वविद्यालय अनुदान आयोग यानी के यूजीसी ह पढ़इया लइका मन ला एक संग दू पूर्णकालिक डिग्री प्राप्त करे के अनुमति दे बर जात हे। आयोग के अध्यक्ष प्रोफेसर एम जगदीश कुमार ह काली वर्चुअल माध्यम ले मीडिया ला संबोधित करत हुए ए जानकारी दीन हे। प्रोफेसर कुमार ह कहिन हे कि विद्यार्थी एके विश्वविद्यालय या फिर आने-आने विश्वविद्यालय ले एक संग नियमित या ऑनलाइन मोड म दू शैक्षणिक पाठ्यक्रम के पढ़ाई कर सकत हे। आकाशवाणी ले खास गोठबात म शिक्षाविद संत चौधरी ह कहिन कि यूजीसी के निर्णय ले सबो लइका मन ला लाभ होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाची समाचार कोति। खैरागढ़ विधानसभा उपचुनई बर लगभग 78 फीसदी मतदान दरज करे गे हे। राजनांदगांव जिला के ए विधानसभा क्षेत्र म काली शांतिपूर्ण मतदान होइस। ए उपचुनई बर 10 झिन उम्मीदवार मन चुनई मैदान म रहिन। ए सबो के भाग्य के फैसला अवइया 16 तारीख के मतगणना के दिन हो जही, जेकर परिणाम इही दिन घोषित करे जाही। जिला निर्वाचन कार्यालय के अधिकारी मन ह बताइन कि कड़ा सुरक्षा के बीच बिहिनिया 7 बजे ले मतदान शुरू होए रहिस, जउन के संझा 5 बजे तक चले हे। तेज गर्मी के बाद घलो इहां मतदाता मन म बड़का उत्साह देखे बर मिलिस। आखिरी आंकड़ा के अनुसार 78.92 प्रतिशत पुरुष मतदाता मन ह वोट डारिन हे। उहें, महिला मतदाता मन के प्रतिशत 77.74 रहिस। अधिकारी मन ह बताइन हे कि मतदान के बेरा संझा 5 बजे खत्म हो गे रहिस, फेर ए बेरा तक मतदान केंद्र परिसर म लाइन म लगे सबो मतदाता मन ला वोट डारे के अवसर दे गिस। बछर 2018 के विधानसभा चुनई म इहां 84.59 प्रतिशत मतदाता मन ह वोट डारे रहिन। ए दरी मतदान करीबन 7 प्रतिशत कम होए हे। मतदान होए के बाद सबो केंद्र ले मिले वोटिंग मशीन ला स्ट्रांग रूम म सीलबंद कर दे गे हे, जेकर सुरक्षा बर केंद्रीय पुलिस बल के एक ठिन कंपनी तैनात करे गे हे अउ चारों डहार सरलग निगरानी करे बर छह ठिन सीसीटीवी कैमरा घलो लगाए गे हे। केंद्र सरकार ह कोंडागांव जिला ला माओवाद ले प्रभावित अति संवेदनशील जिला के सूची ले हटा के संवेदनशील जिला के सूची म शामिल कर दे हे। पाछू कुछु बछर के बेला जिला म माओवाद ले संबंधित घटना म सरलग कमी दरज करे गे हे। पाछू 2 बछर म इहां सिरिफ छिटपुट मामला ही आगू आए हे। संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के जयंती म काली प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम होही। प्रदेश भाजपा डहार ले काली बिहिनिया 9:30 बजे राजधानी रायपुर के कलेक्ट्रेट चौक म स्थापित डॉक्टर अंबेडकर के प्रतिमा म पुष्पांजलि अर्पित करे जाही। ए कार्यक्रम म भाजपा के राष्ट्रीय सह संगठन महामंत्री शिव प्रकाश अउ छत्तीसगढ़ प्रभारी डी पुरंदेश्वरी अउ प्रदेश के सह प्रभारी नितिन नबीन समेत कई झिन पदाधिकारी मन शामिल होही। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ला डॉक्टर अंबेडकर के जयंती म बधाई अउ शुभकामना दीन हे। काली जैन धर्म के 24वां तीर्थंकर महावीर स्वामी के जयंती घलो मनाए जाही। ए मौका म प्रदेश भर के जैन मंदिर म नवकार पाठ के संगे संग पारंपरिक कार्यक्रम के आयोजन करे जाही। कालीच फसल कटई के परब बैसाखी मनाए जाही। राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह बैसाखी परब म प्रदेशवासी मन ला बधाई अउ शुभकामना दीन हे। प्रदेश के स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम के सुरक्षा म होए चूक के मामला म कबीरधाम जिला के छह झिन पुलिसकर्मी मन ला तत्काल प्रभाव ले निलंबित कर दे गे हे। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक मनीषा ठाकुर ह ए सबो पुलिसकर्मी मन ला माओवाद प्रभावित क्षेत्र कुंडपानी कैंप म अटैच करे हे। जानबा के मुताबिक, पाछू 10 अप्रैल के शिक्षा मंत्री के कवर्धा दौरा के बेरा ए सबो पुलिसकर्मी मन ड्यूटी के बेरा नशा म पाए गे रिहीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आकांक्षी जिला के विकास ल परखे बर सांस्कृतिक उत्थान ल घलो पैमाना बनाए जाए के अनुरोध करिन हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ल लिखे गे चिट्ठी ल श्री बघेल ह कहिन हे कि आकांक्षी जिला के विकास के मूल्यांकन करत बेरा संबंधित क्षेत्र म स्थानीय बोली म शिक्षा के अलावा मलेरिया अउ एनीमिया के मामला म कमी अउ समर्थन मूल्य वनोपज के खरीदी के उत्पाद ल घलो जरूर देखे जाए। मुख्यमंत्री ह कहिन हे कि ए क्षेत्र म लोक कला, लोक नृत्य अउ पुरातत्व के संरक्षण अउ संवर्धन ल घलो अवलोकन म शामिल करे जाए। श्री बघेल ह कहिन कि आकांक्षी जिला ल निर्धारित करत बेरा ओ क्षेत्र म जैविक खेती अउ वन अधिकार पट्टा जइसे विषय ल घलो जोड़े जाना जरूरी हे। श्री बघेल ह अपन चिट्ठी म लिखिन हे कि छत्तीसगढ़ म 10 ठिन आकांक्षी जिला हवय, जेमा आठ ठिन जिला बस्तर समेत आने-आने अनुसूचित क्षेत्र म हवय। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश के एक दू जगह म गरज चमक के संगे संग पानी गिरे अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे गे हे, जेमा बिलासपुर, कोरबा, जशपुर, सरगुजा, कांकेर, धमतरी, गरियाबंद, महासमुंद, पेंड्रा अउ एकर ले लगे जिला शामिल हवय। उहें, प्रदेश के अधिकतम अउ न्यूनतम तापमान म विशेष परिवर्तन होए के आसार नइ हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म बिजली लगभग 2.5 प्रतिशत होइस महंगा, घरेलू उपभोक्ता मन ला अब 10 पइसा प्रति यूनिट के दर ले करना होही अतिरिक्त भुगतान। खैरागढ़ विधानसभा उपचुनई बर काली होए मतदान के बाद वोटिंग मशीन मन ला स्ट्रांग रूम म करे गिस सील बंद। अउ मौसम विभाग ह प्रदेश के एक दू जगह म गरज चमक के संग आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दीन हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।